बोले भोलेनाथ भगवान की जय। भगवान शंकर जी महाराज ह राख ल चुपरे हे अपन शरीर में। हाँ। सब दुल्हा मन ह पाउडर लगाथे, क्रीम लगाथे, लेकिन भगवान शंकर जी क्रीम पाउडर ल नहीं लगाए, राख ल लगाथे। हाँ। एक झन भूत रहत हे, या पर के टुकना ल धर के गिस, अउ एक टुकना राख ल लानिस, मरघट्टी के राख ला। चिता जलत रहय, धक धक धक। उहाँ ले एक टुकना राख ल लान के भगवान शंकर जी के शरीर में सजाए हे। प्रेम से बोलो भोलेनाथ भगवान की। एक झन भूत ह कथे, "कस प्रभु, एक ठन बात पूछों भोलेनाथ।" भगवान शंकर कथे, "बोल बेटा, का बात हे?" कथे, "प्रभु, हाँ, संसार में सब आदमी मन ह क्रीम पाउडर ल लगाथे, त ते काबर राख ल चुपरे हस भोलेनाथ?" भगवान शंकर कथे, "देखो रे बेटा हो, ये संसार में राख ल डर्रा मत। हाँ, राख ल डर्रा मत। काबर? ये संसार में एक दिन हम सब ल राख होना हे।" कइसे? एक संसार में हमन ला सब ला राख होना हे, राख में सब मिल जाबो एक दिन। त राख ला डर्रा मत, राख ला अपन शरीर में मैं ओकरे सेती चुपरथों दुनिया के मन ला बताए बर कि तुमन राख से डरो मत। कइसे? अरे लइका जनम नइ धरे हे, ओकर बर पलना बना के राख। हैं? अउ लइका जनम धर डरिस, तहन ओकर बर कपड़ा ओन्हा पहिना के राख। लइका मरियाए के लइक हो गे हे, त ओकर आगी बुगी ल बचा के राख। अउ लइका ह रेंगे ल धर लिस, तहन ओला कुआं बौली ल बचा के राख। कइसे? हाँ जी, 5 साल के होगे त स्कूल भेज के राख, 10 साल के होगे त पान ठेला ल बचा के राख। आजकल टूरा को मेछा नइ जागे रहय, बीड़ी पिए के चालू कर देथे। हाँ, मेछा नइ जागे हे, बीड़ी पियत। मेछा जागही रे, बीड़ी पियो कहा। त पान ठेला ल बचा के राख। हाँ, ओ नान नान टूरा मन ला देखबे नहीं, अइसे फर के चिरही, अइसे गुटका ला फर के चिरही, अउ में माखुर ला मिलाही, अउ माखुर ला मिला के अइसे हलाही एकदम स्टाइल के साथ। हाँ, जेती देखत ह तेती हलावत हे टूरा मन आजकल। हाँ, कोंटा डहन जाके हलावत हे, ओधा डहन जाके हलावत हे, अउ हला के गप ले डारत हे। हाँ, दांत देखबे पूरा खैरी रच गे हे, करिया, फेर आपम खड़ होरबे ती निकले जी, अतेक करिया हो गे दांत। त पान ठेला ल बचा के राख। अब 12वीं पास हो गे, त बने खुश होके राख। अब फेल हो गे, डर्रा डर्रा के राख। आजकल जंगल झाड़ी चल देथे, टूरा मन आजकल का। हव, गेरवा ल धर के जी, त डर्रा डर्रा के राख। फेर राख, अउ नानमुन नौकरी चाकरी में जावत हे, त ओकर 200-400 थैली में पइसा राख। जा बेटा, ओ डहन गुपचुप खाबे कहिके। अउ उहाँ चल दिस, त उहाँ बड़े जन ऑफिसर ह कलम में लिखत हे, नौकरी में गिस तिहाँ का, त वो ऑफिसर कहाथे, "1 लाख पइसा राख।" कथे, "गरीब आदमी लटपट पढ़े हरे भइया, 1 लाख कहाँ ले पइसा राखबो?" "तो नौकरी तोरे कर राख," कहिस, फेर आगे, त ओला फेर राख। अउ नानमुन नौकरी चाकरी मान लो जाए ओला मिल गे, नानमुन नौकरी चाकरी मान लो जाए ओला मिल गे, तब बर बिहाव करके राख। अब बर बिहाव कर डरे, तब बहू बेटा ल बने प्यार से राख। अब बहू आहे ते ह जादा दिन ले नहीं, हाँ, आजकल के जादा दिन ले नहीं, ठीक ठिकाना से नहीं रहा। सास अउ बहू बने बने बन गे नहीं, घर ह स्वर्ग हे, अउ नी बनी त ओतकी बेर घर ह नरक हे। बने बने बन गे त बन गे, अउ नी बनी त आजकल शुरू शुरू में बहू मन आए रही त माँ, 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 माँ। हाँ, चारे दिन हे। हाँ। तहन 2-4 महीना होइस, तहन बगल वाली पूछत, "अई, हमर घर के भैंसी ल देखे हस या?" अब ओतकी बेर आगे ओकर सास, "हाँ, मोला भैंसी रखे हस लमगोड़ी।" तहन मोची झोरी झोरो ढोकली झोरो चौकी चौको ये दे। तहन अलग कुरिया देख राख। फेर राख, अउ नानमुन 1 साल में यहाँ, यहाँ ए दे आगे। हाँ, आगे। त लइका के छठी बरही करके राख। बड़े बड़े बिहना ले बेटा बहू मन चपाटी झड़त हे, त ते छाती में संतोष राख। ओमन दूधे दूध के चाहा पियत हे, त ते छाती में पथरा लदक के राख। हव। बेटा बहू मन सिनेमा देखे जावत हे, त ते लइका ल पोटार के राख। फेर राख, ये संसार में राखना जरूरी। अउ धीरे धीरे दिन खसलत खसलत खसल के भइया बुढ़ापा आगे, काला कुरिया म बरदखिया खटिया ल देख राख, जीव छूटे के लइक होगे, आँखी म चंदर लग गे, त पांचों अमृत पिया के राख। अब पांचों अमृत पिया दे, जीव छूट गे, त चैली म सुता के राख। अउ चैली म सुता दे, घर के मनई कुटुम कबीला मनई तहन धरो धरो लेगो लेगो ताय। राम नाम सत्य हे, खाए पिए मस्त हे, राम नाम सत्य हे, खाए पिए मस्त हे। उहाँ लेगे शमशान घाट में, त चिता बना के राख, चिता बन गे, चिता म सुता के राख, बूंग ले आगी लगा दे, भर भर ले जर के होगे आधा घंटा म सबो राख। तेकर सेती शंकर जी चुपरथे राख, तहु मन होहू राख, अउ महू होहू राख, मोर गोठ ल नी पतियावत तुहर अचरा म गोठिया के राख। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय।